नमस्ते, मैं हूँ किरण पटेल। अपने YouTube चैनल में आप सभी का स्वागत करती हूँ। आज मैं एक अफसान माता का गीत लेके आई हूँ। कैसा लगेगा आप लोग कमेंट में ज़रूर बताना। हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब, शेयर करना। दबाई गड़वा मैया फिर कहिया आऊबू, दबाई गड़वा मैया फिर कहिया आऊबू। छठिया में आऊबई, बारहिया में आऊबई, छठिया में आऊबई, बारहिया में आऊबई। बोलबू रनिया हम मुड़ने में आऊबई, बोलबू रनिया हम मुड़ने में आऊबई। दबाई गड़वा मैया फिर कहिया आऊबू, दबाई गड़वा मैया फिर कहिया आऊबू। तिल के में आऊबई, बियाहे में आऊबई, तिल के में आऊबई, बियाहे में आऊबई। बोलबू रनिया हम गावने में आऊबई, बोलबू रनिया हम गावने में आऊबई। दबाई गड़वा मैया फिर कहिया आऊबू, दबाई गड़वा मैया फिर कहिया आऊबू। दुख में आऊबई, सुख में आऊबई, दुख में आऊबई, सुख में आऊबई। बोलबू रनिया जब तब हम आऊबई, बोलबू रनिया जब तब हम आऊबई। दबाई गड़वा मैया फिर कहिया आऊबू, दबाई गड़वा मैया फिर कहिया आऊबू।